अब मत रो। महूं ह तो अपन दिल में पत्थर रख के तोला मइके भेजत हों। तोर मइके जाए के दुख तो महूं ला हे ओ। मोर हिरदय के भीतरी में कतना दर्द हे, तेला मिही समझत हों। सुन ना जी, तहूं चल ना जी मोर साथ में माँ घर। अरे नहीं नहीं, मैं तोर साथ चल दूं त फेर काम धाम के का होही? अउ घर डहन ला भी तो देखे बर लगही ना। No, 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 no. मैं ह एक हफ्ता ले तोर से दूर कैसे रह सकूं जी? ये ह तो एक हफ्ता बर जावत हे अपन माँ घर में। मतलब मोला एक हफ्ता बर फुल आजादी, ना कोई रोका राकी, ना कोई टोका टाकी। एकर मतलब जो मोर मन में आही वो मैं कर सकता हूँ। अब एक हफ्ता तक फुल पार्टी। कतना मजा आही यार, मोर बाई ह मइके चल दिही त। ले अब मत रो। महूं ह तो अपन दिल में पत्थर रख के तोला मइके भेजत हों। तोर मइके जाए के दुख तो महूं ला हे ओ। मोर हिरदय के भीतरी में कतना दर्द हे, तेला मिही समझत हों। तोर दर्द ला मैं ह समझ सकत हों जी। ले ना यार, कैसे करथस, चुप हो जा, अब रोना बंद कर। ले जी, मोर बिना तेह ज्यादा चिंता मत करबे, अच्छा से खाबे अउ बने रबे, ठीक हे? मोर जिंदगी तो तिही हरस ओ, अउ अपन जिंदगी से दूर होके भला अउ मैं ह कतना अच्छा से रह सकहूं ओ। यहाँ तोर बगैर ना बस मोर सांसे ह चलत रही। तेह जे दिन घर में आ जाबे ना, ओ दिन मैं ह पूरा जिंदा हो जाहूं। महूं ह तोर बगैर एक भी पल नहीं रह सकों जी। भइगे जी, मैं ह नहीं जाऊं मइके अपन। अरे, तेह कैसे अलकरहा बात करथस रे? तोर भाई के सगाई होवत हे, ओकर सगाई में नहीं जाबे त अच्छा कही ओमन ह? ये काम धाम के चक्कर में मैं ह तोर साथ में ना नहीं जा सकत हूँ। ये काम धाम के समस्या नहीं रहतिस ना त महूं जातेंव तोर साथ में। ले ना जी, अभी नहीं जाऊं, का हो जी, सगाई बस तो होवत हवे, शादी होही ते टाइम चल देबो दोनों झन एक साथ में। बस बहुत हो गे तोर बकवास, पहली तो तेह रोना बंद कर। तेह तोर भाई जगर अउ माँ पापा सब झन कर फोन लगा के कहि दे हस कि मैं आवत हूँ ऐसे कहिके, अउ नहीं जाबे त ओमन ला अच्छा लगही? 2 दिन के तो बात हे, जाबे अउ आ जाबे, वहाँ रहे बर थोड़ी जात हस। ले अब ज्यादा सोच मत, बस आने वाला हुई, हम बैठ के चल देबे, ठीक है? फेर तेह मोर बिगन कैसे रह सकबे जी? अब थोड़ा बहुत परेशानी ला तो सहेच बर लगही ओ। बस के आए के टाइम ह तो हो गए हे अब। ले ठीक है, मैं ह निकलहूँ अब, काम में जाए बर मोर लेट भी होवत हे। बस आही तहन हम बैठ के चल देबे तेह। ले ठीक है जी, अपन ख्याल रखबे, ठीक है? मोला तो कहत हवस, अउ तहू रखबे अपन ख्याल। हव जी, मैं ह रखहूँ अपन ख्याल, अउ तहू अपन ख्याल रखबे, ठीक है? ले ठीक है, मैं जात हूँ त। ए भगवान, तेह मोला कतना अच्छा पति दे हवस, कतना ख्याल रखथे हमर। ये दे बस ह घलो आवत हे, तइसे लगत हे। आज तो मैं ह बच गेंव, नहीं जाऊं कहत रहिस हे। का का तिकड़मबाजी लगा के ओला ले दे के मना के भेजे हूँ ओकर मइके। कम से कम 4-5 दिन तो एकदम सुकून से बिताहूं मैं ह। चलो मोर दोस्त मन ला फोन लगाथों, आज तो फुल पार्टी मनाना है। हेलो, हाँ तुमन कहाँ हो रे? हाँ जल्दी से आओ हमर घर में, मोर डहान ले फुल पार्टी है तुमन ला आज। आओ ना बे तुमन ह, तुमन ला ओतना से का मतलब है, काबर पार्टी देत हो ते ह? सोज बाय आ जतिन ते काबर हरे, कैसे हरे, पूरा हर एक चीज के डिटेल चाहिए मन ला। जल्दी आओ भाई, लेट मत करो, मैं ह सब तैयारी करके रखूं तुम्हर आए से पहली। आवत आवत खंबा ला लूं चार पांच ठन। ले ठीक है, जल्दी आओ। आज तो मजा आ जी यार एकदम। आ गया तुमन? ले चल ठीक है, अच्छा करे जल्दी आओ ते। आज का बात है, एकदम पार्टी वाला अचानक प्रोग्राम बना हस ते ह। भौजी कहाँ है, दिखत नहीं है। साले बइला, वो घर में नहीं है, ऐसे कहिके तो मैं पार्टी के प्रोग्राम बना हों। सॉरी सॉरी भाई, भोरहा हो गया था। लाहो नहीं खंबा, कतना ठन लाहो? फुल है, तेह ओकर चिंता मत कर। तेह पार्टी ऐसे कहिके बुलास हमन ला, हमर नाचे गाए के कुछ इंतजाम है कि नहीं है? सब इंतजाम हो जाही, तुमन चिंता मत करो। कतना अच्छा लगत मोला घर के पास में आके। घर के पास में आके मोला वो खुशी मिलत हे कि मैं ह ना ओला ऐसे शब्द में बोल के ना ऐसे बता नहीं सकूं मैं ह। सही में बहुत ज्यादा खुशी मिलत मोला। अरे, ये गाना कहाँ बजत हे? हमर मोहल्ला में तो अभी ककरो यहाँ भी कुछ भी कार्यक्रम नहीं है, फिर गाना के आवाज कहाँ से आथे? कहीं ये गाना के आवाज ह हमरे घर ले तो नहीं आवत हे ना? चलो जाके देखथों। अरे, तुमन ला का होगे? कैसे नहीं नाचत हो तुमन? कितना मजा आथे नाचे में, काबर बंद कर दे तुमन? नाचो ना तुमन। तुमन ला होय का हे? का इशारा करत हो तुमन? तेहा बंद काबर कर देस नाचना? नाच ना जी, बने नाच अउ। No, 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 no. भइगे ओ, मोला माफ कर दे, मोर से बहुत बड़े गलती होगे। गलती ह तोर से नहीं, मोर से होए गलती ह। तोर ऊपर भरोसा करना ना, यही मोर सबसे बड़े गलती हरे। मोला तो ये सोच के भी शरम आत हे, मैं ह ऐसे बेईमान आदमी से शादी करे हूँ। तेहा तो तोर भाई घर जात रहेस, कैसे नहीं गेस, वापस आ गेस? ए ददा, मैं ह तो गैस में दाल ल मढ़ाए रहे हूँ, यहू अपन काम में चल दिस। ओती गैस ह जलते हे, अउ दाल तको माढ़े ओमे। भइगे, आज रहन देथों, आज नहीं जाऊँ, कल वल चल दूँ। अभी सगाई में 2-3 दिन टाइम हे। चलो अब जल्दी से घर में जाके देखथों का हाल चाल हे ते दाल के। एकरे सेती मैं ह वापस आहूँ। मोला नहीं पता रहिसे मोर मइके जाए के खुशी में यहाँ ऐसे पार्टी चलत होही कहिके। अब तो मैं ह कभी मइके जाबेच नहीं करों। कभी अगर जाना पड़ गे ना तो तहू ल अपन साथ में लेके जाहूँ। तोला घर में छोड़ के तो मैं ह बिल्कुल नहीं जाऊँ। तोर पाँव परत हों रे दाल, जब जब भी तोला खाहूँ ना मैं ह, आज के घटना पूरा याद आही मोला जिंदगी भर।